अरे दादा रे दादा, हे मैडमवा से तो बड़ी परेशान बानी ये भाई। एकर तो रोहन बड़ी खराब बा, जब न तब लोग के नुकसाने करतिया। अभी कुछ दिन पहिलवा सुननी हो कि जाके मकई तुरले रहलसियो, आ फिर सुनतानी कि परसों सरसों में धराई रहलसियो। बताई एकर काम ई सब ठीक बा? लोग के नुकसान करत रहतिया। एक तो ससुरा कबो दहाड़िए सब उखाड़ ले जाता, तो कबो सुखाड़िए सब सुखा देता। आ जब तनी मुनी हमनी के फसल तैयार होता तो ले वही में पहुंच जाती है। तब ऊ ना जाके ई दौरी क देती है कि फसल काहे के उजियास, तो नीचे बैठ जाता रे। का बताई ये भैया लोग, हमारा तो ई बुझाते नहीं कि एकर कौन मशीन हो। हेतना मकई चबा गईल, हेतना गेहूं दा देहलस, आ हेतना सरसों खा गईल, तब एकर पेट नहीं भरत। एगो बात सुन ल ये मैडम, तहार रोहन देख के दिमाग एकदम गरम हो गईल बा। हमारा आज ली पते ना चलल कि तू कौन प्यार करेलू, कि खाली लोग के गेहूं में सरसौए में आ मकई में करेलू। अरे तहरा प्यारे करे के बाद तो जा पार्क में कर, होटल में कर, हमनी के बारी बगीचा में काहे पहुंचियावतारू। तू तो माजा मार के निकल जातारू, सारा हमनी के नुकसान हो जाता। अब लागत ये ना मानी ये भैया लोग, एकर उपाय करही के पड़ी। तो आव हम मकई में लाठी लेके बैठल बानी। जब आवे नु ऊ न दबा के बजा देता नी कि प्यार के बुखार सब खत्म हो जाला।